संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सटाक ले, अउ ये घंटा ला दबाओ फटाक ले, ताकि आप मन ला वीडियो मिले हमर एकदम सट ले। कंपनी में एक बॉस बहुत ही चुलबुली और खूबसूरत लड़की ला अपन काम में रखथे, लेकिन कुछ दिन बाद वे बिल्डिंग ले कूद के खुदकुशी कर लेथे, आत्महत्या कर लेथे। और ओकर बाद पुलिस के तहकीकात चालू होथे। अब आगे। कमरे में ओतिक समय कोन कोन रहिस हे? जी, मैं रहेंव। आखिर होइस का कि सतना ह खुदकुशी कर लिस? वो तो बहुत अच्छा इंसान रहिस हे। एक दिन वो मोला 20,000 के कपड़ा गिफ्ट में दिस, तहन एक दिन अउ 50,000 के सोना के हार लान दिस, अउ परसों मोला 10,000 के अंगूठी मोर बर लाने रहिस हे। वो मस्त आदमी रहा हे, कैसे भी चले गिस ते। फिर? आज ही वो मोला शादी पर प्रपोज करे बर आए रहिस हे। तभी मोर पापा के फोन आइस। मैं कहेंव, "पापा, तैं होते त देखते, मोर बर, मोर दोस्त मोला कतेक प्यार करथे। अउ तैं हमेशा कहत हस, पिंटू, लड़की बन के मत घूमे कर।" जी, मैं रहेंव।